तू अन्य पतरे जाऊछु रे भाई मो सत कहछे भाई अरे चांदनी को मो बहुत भल पाए भाई बहुत भल पाए अरे से मते बहुत भल पाए मानस अरे मु ताबे ना बंची परिबिनी भाई मरी छिबी भाई तू तो चाहछु ना तू जदि चाहछु ना ए देवगण राज्य सिंहासन मो तोते देवगण राज्य सिंहासन सहिचारे देई देबी भाई किंतु से चांदनी तुम प्रिय चांदनी को मोर तालु अलग कोना भाई अरे मो ताबे ना मरी छिबी भाई मरी छिबी अरे मरी जा के मना करू छ चला मरी जा जेबे राजकुमार छन्न बाबू एठे देरी करबानी हम हाथ समय कम अच्छी अरे काहे की अरे तो प्रतिने कहिथिलु मो बड़ भाई मनरे केबे भी दुख देबिनी बोली अच्छे काहे की तू मो मनरे दुख देई दउछु भाई मो बड़ चांदनी को भल पाई भूल करिछि हां तू चांदनी को भल पाई बहुत बड़ा भूल करिछि मानस काहे की ना चांदनी होछि मो प्रेमिका भाई तू चांदनी विश्वासरे विश्व भरी देना रे ताकि रोरे बंदरे तबे माने समस्ते बाचे जीव अरे कई मध्य कुल को पाई बनी भाई कई मध्य कुल को पाई बनी मानस अरे मु सत कहूची अरे चांदनी को ओ मां दर्शनी का मंदिर रे चिंद्र देई बाई तरिची अरे मु ताको मो स्त्री रूप रे ग्रहण करि चरिची भाई ग्रहण करि चरिची भाई से पूरा तो भाऊज हबो अरे भाऊज परा मां सभा भाई तोते पाप लागिबो भाई पाप लागिबो मो किसी सुनिबा को चाहे ना भाई अरे तू पूरा रामायण ग्रंथ पढ़िछु सती सीता कथा बोले जेते लंका पूरा ध्वंस होई जाइतिला एमिति तोरा एई देवगण राज्य ध्वंस होई जीव भाई मु तो तेने उरे होची मो प्रिय चांदनी को तो मो ठारू अलग करना भाई मु ताबिना बंची परिबिनी से मत मो बिना बंची परिबनी रे अबे तुए मरी जीवारे रुद्र एठारे ठिया होई रामायण ग्रंथ सुनी समय बितेबा एक कथा छन्न बाबू काहे कि ना हम हाथ समय कम अछि एहा को एटारे हत्या करे शीघ्र स्वर्ग को पठेई
আরে মুই কଣ কলি ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ର ପରି ବଡ଼ ଭାଇକୁ ମାରିଦେଲି ଜୀବନରେ ମରିଗଲା ହେ ତ ସଦିଗ ପାଲ ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ନକ୍ଷତ୍ର ସମୂହ ମତେ କ୍ଷମା କରିଦେବ ରୁଦ୍ର ସାନ ବାବୁ ମୋ ବଡ଼ ଭାଇ ଚନ୍ଦନର ଶବକୁ ମଶାଣିରେ ଫିଙ୍ଗି ଦେଇ ତମେ ଦି ଜଣ ଅତି ଶୀଘ୍ର ଚାଲି ଆସ ଡେରି କରିବନି ହେଲା ତୁମେ ଜମା ଚିନ୍ତା କରନ୍ତୁନି ସାନ ବାବୁ ତୁମେ ଏଇ ସ୍ଥାନରୁ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଖସି ଚାଲି ଯାଆନ୍ତୁ କିଏ ଯଦି ଦେଖିଦେବ କଦାଟା ଲଟପାଲଟ ହେଇଯିବ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଆସନ୍ତୁ ସାନ ବାବୁ ଆସନ୍ତୁ ମାମୁଶ୍ରୀ କଣ ଚାଲୁ ରାଜକୁମାର ମାନସ ଠିକ କଥା କହିଛନ୍ତି ହଁ ବଡ଼ଦା ମଶାଣି ଭୂଇଁରେ ଫିଙ୍ଗି ଦେଲେ ଆମକୁ କେହି ସନ୍ଦେହ କରିବେନି ମୋର ବଡ଼ଦା ସମସ୍ତେ କହିବେ ଭାଗ୍ୟର ଦୋଷ ନା ବଡ଼ଦା ଆଉ ବିଳମ୍ବ କରିବାନି ଶବଟାକୁ ନେଇ ମଶାଣିରେ ଫିଙ୍ଗିଦେବା ମାମୁଶ୍ରୀ ବଡ଼ ଚାଲୁ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଖସି ଯିବାକୁ ପଡ଼ିବ ସେ ଯଦି ଆମକୁ ଦେଖିଦେବ ମାମୁ ଭୂତ ଭୂତ ମାମୁ ଚାଲ ଚାଲ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଖସି ଯିବା କି ଯଦି ସଲା ଦେଖିଦେବ କଥାଟା ଗଡ଼ମଡ଼ ହେଇଯିବ